प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। लाल देह लाली नसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। प्रेम से बोल हनुमंतलाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हो, आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। ओ गौरी शंकर को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना हे। नइ आए हे ते मन जल्दी आ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय। कौन गाँव हे? चंदैनी। हाँ, तो सुंदर पावन धाम ग्राम चंदैनी में भगवत कथा का आयोजन अउ समस्त श्रोता समाज ला धन्यवाद हे, जो देर रात तक अपन कथा श्रवण करे बर भगवान के दरबार में पहुंचे हो। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हरे रामा रामा राम, या राम राम राम। हरे रामा रामा। समाज। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाथ ऊपर जोरदार। तुंहर मन थोरे लपलपाथे। अब लाइन के सेती भले माइक बिगड़े, अब तुमन ला ताली बजाना हे दाई ददा। हाथ ऊपर, सब ला ताली बजा के जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम। एला बजाना हे, एला उलाना हे। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिंदगानी। बानी मतलब गोठ, अउ बानी मतलब हाथ। ये ताली बजाओ अउ भगवान के नाम ला बानी में गाओ, ओला बता दे। हम तेल देखत हन। वो चल तो, ओकरे बर आ जाते। ध्यान नहीं राखस हो। है नहीं, कथा में आके हमके ध्यान देवे, कैसे बने? मन आनंद हो जाए, झूम जाओ, ताली बजाओ। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो कैलाश में शिव जी के निवास हे। शिव जी निवास स्थान ला का कथे? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी मर जाथे ते लाश कथे। अब एक लाश थोरे वो, कई लाश। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बैठ के ऊंचे माला जाप करत हे। एकरे से ओला महाकाल कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगरबत्ती मत जला कर। वो गुंगवा गप गप ले आथे। वो देवता मन सकथे, हमन नहीं सकते। कथा शुरू हो गे ना, तो कहीं चीज में ध्यान मत दो, है नहीं? केवल कथा से ही मतलब रखा। हाँ, ये चीज, वो चीज तो गड़बड़ हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज कैलाश में निवास हे, राम के नाम जपइया हे भोलेनाथ महाराज। सागर जपहि अनक अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज माला जाप करत हे, इसने माला। हमरो गुरु जी ने बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, जइसे मंगलो कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। ये एकरे सेती कहे रहे, तोला आघू मत लगाबे। ये घेरी बेरी आबे ओकर। हाथ ऊपर जोरदार ताली बजाए भजन करना हे। राधे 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 श्याम से। एक काम कर, एला बने बढ़ा। दूसरा काम हो बन जाए। एला बने बढ़ा। कम मत कर रहा हूँ। एला बढ़ाए रख, तीव्र रखे। ये सुनाना चाहिए। अउ वोल्टेज मत रहो, सेट हो जाएंगे। है नहीं? कैसे करबे, वोल्टेज कम हे ते? अते कम हे कहिके हमन ला कम करा जब हमन मार कर। हमन ला रोज बोल रहे हैं, कुछ बात नहीं। है नहीं? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से राधे। राधे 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 श्याम। हाँ, कैसे? एको कनी भगवान पर टांगा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी दुर्गा दाई आ रही, आठ ठन हाथ लक्षात। तुलसी महारानी, तुलसी महारानी। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो ब्राह्मण अउ ब्राह्मणी, हाँ, चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे, अउ उहें ब्राह्मण अउ ब्राह्मणी निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के नाम आत्माराम अउ माता के नाम हे हुलसी गा। जइसने ब्राह्मण कर्मकांडी हे, तइसने ब्राह्मणी घलो कर्मकांडी। देखव, ये जोड़ी जांवर बनथे ना, तब बिरले आदमी मन बने जोड़ी जांवर बने, तहन अंते तंते। कइसे? पति बने हे, त पत्नी खबड़ी हे। आज उपास रहो, त कथे, "मरत रहो, हम धान पान लूबो, तो बर उपास रहे।" वो बोजत हे, वो धमाम। कइसे? कई झन मन, पत्नी मन बने उपास रहे, त पति अजर हे। जे दिन माता मन उपास रहे, तिही दिन पिकाथे। त कहाँ जोड़ी बने बनत हे? नइ बनत हे दादा। कइसे? हव। त पति अउ पत्नी बनाना भगवान के हाथ बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोड़ी जांवर बनत हे, त दाम्पत्य सूत्र में जोड़ी जांवर बनत हे, पूजा करत हव ना, त दोनों दोनों करव तब जीवन में आनंद, तब तो गांठ जोड़थे। कथा पूजा होथे त गांठ जोड़थे नहीं। एक झन मनमाने ते उपास अउ ढिल्ला था, एक झन हमन कितना नहीं परे, त तोर उपास कहाँ सफल होही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उपास हो त दोनों पूजा करा, पति पत्नी होता। अब कुंवारी कुंवारा के बात अलग हे, बर बिहाव नहीं होय, ते मन एकड़ा एकड़ा हे बिचारा मन, हे नहीं? अपन अपन पूजा करिहो, जोड़ी जांवर बन गे हा, त दोनों झन पूजा करबे तब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, अब अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे। जब ले प्रदीप मिश्रा जी आहे, इतना शिव भक्ति बढ़े हे, इतना दिया बारत हे, शंकर जी चरचरा जाय। हमर दरबार साफ कर रहिस हो। अरे देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो, हे नहीं? मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारथे यार। कइसे? आज के दिन का, सोमवार के दिन इतना दिया बारथे, कोई मंदिर खाली नहीं रहा। पहिली एको झन दिया बार दिस ते बार दिस, नहीं बारे तब वो ठीक हे। शंकर जी बर, अब अभी इतना दिया बारथे, अउ जे दिन सोमवार हो जाथे नी, हर गांव कुकुर मन मीटिंग होय। आज अब गांव नहीं रहे न हे, त कहाँ जाबो? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे। कइसे? ते दिया बार के रेंगे तो पिसान के दिया जमाई से होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम पशु घलोक माथा टेकाथे, मइनसे मइनसे पशु जात कलयुग में नानू भक्ति जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कोई भी प्रकार से पूजा पाठ तो करत हे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी के बाल बच्चा नहीं हे, बाल बच्चा नहीं रहे, रोत रहे गा, प्रभु एको झन के कोख में दे देते। ब्राह्मण कर्मकांडी ब्राह्मण हे ते देखथे त रोत रहे, रोवत ला देखिस नी, कहे लगे ब्राह्मणी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, दुख के निवारण थोरे होही हो। तब कइसे? चल शिव जी के दरबार जाबो, चित्रकूट जिला ले कांसीपुरी लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति पत्नी दोनों चले लगे भोलेनाथ के दरबार जा रहा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे छाए हो चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल जा जाके शिव जी के दरबार चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के दरबार में जात हो ना, त इच्छा ल अच्छा बना के जाव दादा, भाव ल अच्छा बने रहा। जाकी रही, हाँ, भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। तोर भावना जइसने रही, तइसने फल प्राप्ति होही तोर। हाँ, सावन में बोल बम जाथे अपन, टूरा मन, छोकरी मन जाथे, छोकरा मन, अधेड़ उमर के मन, ये हो, कार हो, भोले बाबा जय हो, गाँव गाँव तरिया हे, भोले बाबा करिया हे। अते मरे बर हे, जइसे नहीं तइसे नारा लगा देथे आदमी। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा भोलेनाथ महाराज। कैलाश में बइठे रहय पार्वती, अउ ओतके जुवार बोल बम वाला मन आत रहय गा सब सावन में। शिव जी, हाँ, के यात्रा करत हे, पार्वती के मन आनंद होगे। देख तो वो सब बेटी बेटा मन कतक सुंदर बोल बम आत। शिव जी कथे, एमे बोल बम आत हे, ते सबो झन मन बोल बम वाला नहीं हो। अब ते कइसे गोठियाथस, सबो झन तो कांवर धर के आत, अउ सबो जल चढ़ाय ला। शिव जी कथे, सबो झन कंवरिया नहीं हो, कइसे? कई झन तो चोट्टा हे। कइसे? काकरो पाकिट मारे बर, काकरो का चप्पल ला चोराय बर। कइसे? कई झन एमे खबड़ा हे, जगह जगह भंडारा होही तो खाय खोजे बर आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन एमे हे नी, हम नशाबाज हे, कई प्रकार के नशा कर। अइसे किहिस नी, पार्वती कथे, ते मोर बेटी बेटा मन ल उसने कथस ओ, सब श्रद्धा से बोल बम तोर ऊपर जल चढ़ाय ला आथे, अउ ते अइसने बोलथस। पार्वती, मैं सही बोलथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका कम श्रद्धा बढ़ जाही नी, त कलजुग ह कलजुग नहीं रही, वो तो सतजुग में बदल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, ये सब्बो झन आथे, तेमा सब्बो झन कंवरिया नहीं होय। अपन अपन मकसद लेके आथे, अउ जेकर भाव बने ते फल मिलही, अउ ते जइसने सोचबे तइसने पाबे जी। त चार झन आत रहय गा, डोकरी डोकरा, अउ ओकर बेटा अउ बहू। कम से कम ये मन थोरे चोट्टी चोट्टा होही। ये मन ल वरदान देते महाराज जी। डोकरा अथक हो गे हे, 80 साल के डोकरी। कइसे? 80 साल के डोकरी, 90, 100 साल डोकरा ल पूरने वाला हे। अउ बेटा अउ बहू चार झन आत रहय गा, देख तो, ये बेटा बहू मन कतक सुंदर डोकरी डोकरा ला यात्रा करवाथे महाराज। ये मन ला वरदान दे दे। शिव जी कथे, एकरो भाग में नहीं हे वरदान, वरदान ह। अउ त देबे त नहीं पाही वो, नहीं हे कथस। देबे त नहीं पाही। अरे शिव जी कथे, नहीं हे वो, एमन ल मांगे चल नहीं आय, तेला मैं का करहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वरदान घलोक मांगत हव, तब कइसे मांगना हे, शिव जी बतात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दूहूं तभो ले एमन ल मांगे ल नहीं आय। कइसे नहीं मांगे ल, चल एकरे घर जाबो। शाम के ओकरे घर शिव जी अउ पार्वती पहुंच गे गा। एमन यात्रा करके आ रहय, देखिन कथे, "आओ बाबा, आओ, आओ, बइठो। हाँ, तुम्हरे दर्शन करे ल गे रहेन बाबा, हमर जीवन धन्य हो गे।" शिव जी कथे, "बोल बम गे रहे हो?" कथे, "हाँ।" "मैं तीन वरदान दूहूं तुमन ला, तीने ठन वरदान दे बर आय हंव। हाँ, अब चलो वरदान मांगो।" कि डोकरी टंग टंगा गे गा, 80 साल के डोकरी, "वरदान मांगहूं दई।" आघू मांगे, "वरदान देबे बाबा?" कथे, "हाँ।" पार्वती कथे, "देखे, अब देबे तेला कइसे नहीं होही बिचारी? अब ते कहाथस, ये एकर भाग में नहीं हे। अरे देबे तो का मांगही तेला किहिस।" वो तो शिव जी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, "ले दाई, मांग, मांग।" 80 साल के डोकरी ते कथे, "बाबा, अब्बड़ सुतथों, गोड़ हाथ ह पिराथे। मैं जवानी में अइसे दिखत रहेंव, सरी मोर मांस कोचरा गे हे।" त का वरदान देंव दाई? त एक काम कर, मोर उमर 80 साल हो गे बाबा, अब तक मरइया हंव। अते वरदान दे ला हस का? कथे, "हव दाई, जे मांगबे तेला दूहूं। एक काम कर, मोला 16 साल के छोकरी बना दे।" वो 80 साल के डोकरी, इतिर देखना हो, तब समझ भी आथे। वो डोकरी का वरदान मांगत हे? 80 साल के मोर उमर हे, तेला 16 साल के छोकरी बना दे। शिव जी कथे, "तथास्तु" किहिस गा। हाथ ल अइसे करिस भोलेनाथ, एक, दो, तीन, 50 डोंगरी कहे। कइसे? देवता मन अइसे करथे, बिहान फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत। अंधार में तीन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 साल के छोकरी बन के लक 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 लक, त गा। डोकरा के दिमाग खराब हो गे। ये डोकरी मरे के लइक हो गे रहिथे, 16 साल के बन गे। अइसे कहिके वो डोकरी रेंगत हे झम्मक झम्मक एती तेती, ओकर बहू शरमा। अई, हम सुंदर नहीं हन, ततका पन डोकरी सुंदर हो गे दाई। 16 साल के हमर सास झम्मक झम्मक रेंगे लग गे, डोकरा के दिमाग खराब हो गे। महाराज, महूं ल वरदान दे कथे, ओकरे बर तो आय हंव बाबा, मैं तीन वरदान दूहूं, जादा वरदान नहीं देंव। एक वरदान हो गे, तोर पत्नी पत्नी मांगिस डोकरी हा, 80 साल के डोकरी के 16 साल के बन। अब ते का वरदान मांगबे तेला बता। ये मरे के लइक हो गे डोकरी, ते आज जवानी लहुटे हे। डोकरा गुस्सा हो गे। कइसे? त मोला वरदान दे महाराज, मैं मांगहूं तेला दे देबे ना? त हाँ, ये 80 साल के डोकरी 16 साल के छोकरी बन गे, अब मोला वरदान दे, ये डोकरी कुतरी बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरा का कहाथे, डोकरी कुतरी बना दे। ये दे गा, छोकरी रहिथे, कुतरी बन गे। कोई, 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 कोई। ओकर टूरा देखे लगे, हे भगवान, देखो हमर दाई कतक सुंदर दिखत रहिस हे, ये हमर ददा पटपटहा हे, एला कुतरी बना दे। अब कइसे करंव? एक वरदान अउ बांचे हे, ओकर बेटा आ गे, डंडा सरन गिर गे। भोलेनाथ कथे, हाँ, एक वरदान अउ देबे ना? कथे, हाँ, एक वरदान अउ बांचे हे बेटा। हाँ, पहला वरदान में तोर माता मांगिस, 16 साल के छोकरी बन गे। दूसरा वरदान में तोर ददा मांगिस, 16 साल के छोकरी ह कुतरी बन गे। अब ते का मांगबे, तेला मांग ले। कथे, एके वरदान दे, जइसने मोर दाई रहिस, तइसने फेर हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कुतरी रहिस 80 साल के, फेर डोकरी बन गे, त शंकर जी अउ पार्वती तोर घर में आइस, अउ तीन-तीन वरदान मांगे, तब कहीं मिलिस? तो भगवान के दरबार में जात हव ना, त अपन बर, हाँ, हे नी, अपनो कल्याण हो जाए, दुनिया घलो कल्याण हो जाए, अइसे वरदान मांगव दादा, एक चीज के वरदान नहीं मांगव। कई जगह में लक्ष्मी पूजा करिन होही कि कीनो ही, अइसे वाला लेवा जाथे, अइसे। या, ओला लेबे त हम तोर चाकू धर के दऊंगी, एको झन तोर। भाई लक्ष्मी माता हे, वो तो सब ल देवे, वो ज्यादा सोचे होही तोर बर त। हम तो एक ठन मांगबेच नहीं करन कभू। कभू भगवान के शरण में जात हन ना, त एक चीज के मांग मत करो महाराज। हे नी, ते मोर जनम दे हस, माता पिता, अउ दुनिया ल ते चलात हस, मोला का चीज के जरूरत हे, ते जानत हस। कइसे? साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं अउ साधु भूखा ना जाए। हमन भूख मत मरन, अउ कोनो सगा आथे तहू भूख मत मरे दाई। कृपा कर देबे, त वो कतका दिही तेकर कोई ठिकाना नहीं। अब एक ठन ल मांगत हस ते, धनतेरस बर मैं मोटरसाइकिल ले डारथंव, तहां रोड में पेशाबे करबे। कंझट हो गे नहीं, मोटरसाइकिल ले कइसे करबे? Hello, hello, hello. Hello, hello, hello. प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों शिव जी के दरबार पहुंचे लगे, भोलेनाथ के दरबार। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सब लोग ताली बजाना है, दाई दादा, मन आनंद हो जाए। भजन ही सार है, राम नाम सार है, बाकी बेकार है। जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार है। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी काशीपुरी में जाके जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोआ धोआ जौं, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चिरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान की पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती। दिल के इंदी बिंदी, जे दुर्गा सरस्वती लक्ष्मी जे पूजा करथे, ये माता मन अइसे बिंदी लगाथे। अई नहीं, मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगाए हे माता जी चंदन, आप मन लगाथा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक खराब रधर अउ कनपट के जात में बोथ जा, आड़े हो गे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ये दे, मोर दिखत हो पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन, दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार दे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे सीता मैया अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगा। अभी चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एक गदा दी तो ददन बात। कतको कतको साधु मन जेल हो गथे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू, टीप नाक ले सरे थे, चेथी जात हे जा। इंडिया पाकिस्तान।